संतोषी, ए संतोषी, घर में कोन हे गे? अई ठगिया, ए अब्बड़ दिन बाद आस वो, ले बइठ। अई चल ना बैरी हमर खेत नींदे बर। अई फेर अभी तो मैं हा आगे घर के में जात हूँ। हद कहाँ के, उकर घर के खेत झन जावो। अई काबर दई? अई अगिया संग उकर डउका घलो खेत जाथे, अउ रोगहा हा बनिहारिन मन ला लाइन मारथे। अई हाय। त गे। अई तुंहर घर के मुसरी खोली कदे कर हे, अब्बड़ देर के दबा हूँ, एक कन आ जातेव। अई उही बखरी धान जान वो। अई संतोषी, कइसे अतिक बेर ले तैयार नइ होस दई? खेत नइ जास का? अई ये नहाए बर जात रहेंव, तहन ठगिया आ गिस बे, हमर घर के खेत चल कहिके, त ओकर संग उठे आत रहेंव। ओ किसमिन घर के खेत झन जाए कर। अई काबर वो? ओकर डउका हा बनिहारिन मन ला लाइन मारथे कथे। अई। अई ठगिया के डउका घलो लाइन मारथे का? मोला पता चल रहिस। अई अगिया, मैं तो बताए बर भुला गेंव वो। मैं ना एकदम जरूरी काम से ना मोर मइके जात हूँ दई। अई। त अभी ना एक हफ्ता तुंहर खेत नइ जा सकों ना। ले दई, अब का करबो? ले जल्दी आबे। तोर डउका करा तो एक हफ्ता लाइन मरा डालों, अब तो ठगिया के डउका करा लाइन मराहूँ। मजा आ जाही रे। ले दई, त मैं जात हूँ। अई ठगिया, ले आज ये तुंहर में जाहूँ वो। त अगिया घर के वो? ओकर निंदा गे हूँ, एक कन बचे हे बे। हाँ, ले त जल्दी आबे। हाँ, ले आते, आते।